ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் நரசிம்மருக்கு உகந்த வளர்ப்புரை சதுர்தசி தினம் சனிக்கிழமையுடன் இணையும் போது இன்னும் விசேஷமாக கருதப்படுகிறது இந்த நன்னாளில் சனி பகவானால் கூறப்பட்ட இந்த நரசிம்ம ஸ்தோத்திரத்தை யார் ஒருவர் சொல்கிறார்களோ அல்லது கேட்கிறார்களோ அவர்களுக்கு எப்பேற்பட்ட கெட்ட தசாபுக்தி இருந்தாலும் அவையெல்லாம் நீங்கி நல்லதை மட்டும் அவர்கள் அனுபவிப்பார்கள் குறிப்பாக சனிக்கிழமையன்றும் சனி பிரதோஷ தினத்திலும் சனி சனிப்பெயர்ச்சியிலும் இந்த நரசிம்மஸ்துதியை பக்தியுடன் பாராயணம் செய்பவர்களை ஒருபோதும் நான் தொந்தரவு செய்ய மாட்டேன் அவர்களது எல்லா தடைகளையும் துன்பங்களையும் நீக்குவேன் என்று சனி பகவான் நரசிம்மருக்கு வாக்கு கொடுத்துள்ளதாக இந்த ஸ்தோத்திரம் பலசுத்தியில் சொல்லப்பட்டுள்ளது இந்த ஸ்தோத்திரம் நரசிம்மருக்கும் சனி பகவானுக்கும் இடையே நடக்கும் இந்த ஸ்தோத்திர கிருஷ்ணர் தர்மராஜாவிடம் சனி தேவருக்கும் பகவான் நரசிம்மருக்கும் இடையேயான உள்ள இந்த ஸ்தோத்திரத்தை மற்றும் சொல்பவர்களது கஷ்டங்கள் நீங்கும் அவரது எல்லா விருப்பங்களும் நிறைவேறும் அவரது வாழ்வில் எப்போதும் மகிழ்ச்சி நிறைந்திருக்கும் என்று கூறினார் இவ்வளவு சக்தி வாய்ந்த அற்புதமான ஸ்தோத்திரத்தை தான் நாம இந்த தினத்தில் பாராயணம் செய்ய போகிறோம் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் श्रीनृसिंहस्तुति शनिश्चर कृतं श्रीकृष्ण उवाच सुलभो भक्तियुक्तानां दुर्दर्शो दुष्टचेतसाम् अनन्यगतिकाणां च प्रभुर्भक्तैकवत्सलः शनैश्चरस्तत्र नृसिंहदेवस्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोककिरीटनीराजितपादपद्मं श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजः परमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिर पादारविन्दयुगलं परमादरेण सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यद्रूपमागमशिरः प्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरम् विचिन्त्यम् योगीश्वरैरपगता किल दोषसङ्गैः सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् प्रह्लादभक्तव हरिराविरासीत् साहरिविरासीत् स्तम्भे हिरण्यकशिपुं उदरं न करैर्ददार सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकं यो नैजभक्तमनलाम्बुदि भूदरोग्र सर्वात्मकः परमकारुणिकोरक्ष सत्त्वम् न देहि कृपावलोकम् यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागाः विषयवीत समस्तरागाः पराज्ञां स सत्वं नृसिंहायि देहि कृपावलोकं यद्रूपमुग्रमरिमर्दनभावशाली सञ्चिन्तनेन सकला भवभीतिहारी भूतज्वरग्रहसमुद्भव भीतिनाशं नरसिंहमयि देहि कृपावलोकं यस्योत्तमं यश उमापतिमग्रजन्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं श्रुत्वैक सर्वशमलप् प्रशमेकदक्षम सत्वम नरसिंह मयि देहि कृपावलोकम श्री कृष्ण उवाच इत्तम श्रुत्वा स्तुतिं देव शनिना कल्पितां हरिः उवाच ब्रह्म वृंदस्तम तं भक्तवत्सलः श्री नरसिंह उवाच प्रसन्नोऽहं शणेतुभ्यं वरं वरयशोभनं यं वाञ्चसि तमेव त्वं सर्वलोकहितावहं श्रीक्षणिरुवाच नृसिंहत्वं मयि कृपां कुरु मद्वासरस्तव प्रीतिकरस्या देवतापते मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेताः तेषां त्वं लोकभावन श्रीनृसिंह उवाच तथैवास्तु शनेकं वै रक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वचशृणु त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पटे शृणु याचयः त्वद्भयं मास्तु तस्य वै क्षणिर्नर देवं ततेति प्रत्युवाचः ततः परमसन्तुष्टो जयेति मुनयो वदन् श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात नृसिंहदेव संवादमेतस्तवनञ्च मानवः शृणोति य श्रावयते च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम् इति श्रीभविष्योत्रपुराणि श्रीशनैश्चरकृत श्रीनृसिंहस्तुति श्री सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो न நமக ஹரிகி ஓம் நம் சங்கடங்களை எல்லாம் தீர்த்து நமது வாழ்வில் நிம்மதியையும் மகோன்னதமான செயல்களையும் நடத்தி அருள்வார் ஸ்ரீ சக்கரத்தாழ்வார் நாம் இந்த தினத்தில் அவருக்குரிய ஸ்ரீ சுதர்ஷனாஷ்டகம் சொல்லி பலன் பெறுவோம் ஸ்ரீ சுதர்ஷனாஷ்டகம் ஸ்ரீமதே நிகமாந்த மகாதேஷிகாய நம ஸ்ரீமான் வெங்கடநாத்தாரிய கவிதார்க்கிக கேசரி வேதாந்தாச்சாரிய வரியோமே सन्निधत्तां सदाहृदि प्रतिभटश्रेणिभीषण वरगुण स्तोमभूषण जनि भयस्तानतारण जगदवस्तानकारण निखिल दुष्कर्म कर्षण निगम सद्दर्म जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन शुभ जगद्रूप सुरगणत्रासकण्डन शतमकब्रह्मवन्दित ब्रह्म प्रतितविद्वत्सपक्षित शतपथब्रह्म नन्दित प्रथित भज दहिर्बुज्ञ जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन स्फुटतटिज्जाल पिञ्जर पृथुतरज्वाल पतुतरप्रज्ञदुर्ग्रह प्रहरणग्राममण्डित परिजनत्राणपण्डित ग्राम मण्डित परिजन जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन निजपदप्रीत सद्गण निरुपदित षड्गुण निगम निज हारपुरप्लोषकारण जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन धनुज विस्तार कर्तन जनितमिश्रविकर्तन धनुज विद्यानि कर्तन भजद विद्यानिवर्तन अमर दृष्टस्वविक्रम समरजुष्टभ्रमिक्रम जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन प्रतिमुखा बन्धुर ऋतुमहाकीर्तिदन्तुर विकट विकटमाया बहिष्कृत विविधमाला परिष्कृत स्थिरमहायन्त्र तन्त्रित दृढ दया तन्त्रयन्त्रित जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन महितसम्पत्सदक्षर विहितसम्पत् षडक्षर षडरचक्रप्रतिष्ठित चक्र प्रतिष्ठित सकलतत्त्वप्रतिष्ठित विविध संकल्पकल्पक विबुध संकल्पकल्पक जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन भुवननेत्रत्रयीमय सवण तेजस्त्रयिमय निखिलशक्ते जगन्मय अमित विश्वक्रियामय शमितविश्वग्भयामय जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन द्विचतुष्कमिदं प्रभूतसारं पठता वेङ्कटनायकप्रणीतं विषमेऽपि मनोरथः प्रधावन् न विहन्येतरताङ्गधुर्यगुप्तः कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः इति श्रीवेदान्तदेशिकविरचितं सुदर्शनाष्टकं समाप्तं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्